मैं राजा छत्तीसगढ़िया, मैं राजा छत्तीसगढ़िया, मैं राजा छत्तीसगढ़िया। ए स्वीटी, उस दिन वाला तेरे हीरो था ना, वही राजा छत्तीसगढ़िया। सुना है उसका भी एडमिशन हमारे ही क्लास में हुआ है। अच्छा, तब तो बहुत मजा आएगा। अउ ओकर संगवारी ठन ठन, ओकरो का इंचे एडमिशन होए हे या? होएच होही, त तैं कइसे कर डरबे रे? मैं काही नहीं करों या, अच्छा हे कहत हों, बेचारा हा। ये हमरे क्लास में पढ़थस या? ए स्वीटी, आ गया तेरा हीरो, राजा छत्तीसगढ़िया। अरे हर राजा, देख तो, काली वाले टूरी मोला कइसे टाटा करत हे, मोला कइसे कइसे लागत हे भाई। कॉलेज ते पढ़ाई करे बर आए हस धन फेटियाली करे बर आए हस? यही तो कॉलेज के असली पढ़ाई हे यार। अरे दादा रे, का कर डरो राजा, वो दे टूरी मोला चुम्मा दिस भाई। अबे वो तोला हवा में चुम्मा देथे त साले बइहा गे हस। कहूँ सही में चुम देही त मरी जबे का रे? सही में मर जाहूँ भाई, माँ कसम। चुप बे। अरे दासड़ा रे, लव लेटर हे भाई, यहाँ दिल दिल घलो छपा हे बे। पढ़ के सुना। अबे मोला। पढ़ ना बे। मेरे दिल के आईने में तस्वीर है तुम्हारी, कैसे कहूँ जुबां से जो दर्द है हमारी। तुम प्यार की नजर से एक बार देख लोगे, समझेंगे इस जहां में कुछ कद्र है हमारी। अब तुम्हारे बिन एक पल भी जीना मुश्किल है मेरे जानू, तुम्हारी प्रियतमा। अरे यार राजा, अइसन मौका बार बार नहीं मिले यार, तहूँ भेजना हवाई जहाज। काश मोला कोनो टूरी इसने हवाई जहाज भेजतिस ना, त मैं खुदे ओकर तीर उड़ा के चल देतेंव। जल्दी लिख ना बे। मैं नहीं लिखूं बे। ते नहीं लिखत त मैं लिख देंव का भाई? चुप बे। सही में लिख दूं का बे? हैं? ठीक हे, लिख देत हूँ। उहू का याद रखही। नेकी और पूछ पूछ। ए दई। अरे स्वीटी, जल्दी पढ़ ना, क्या लिखा है उस हैंडसम ने? जइसे संग अमर हे दारू पउवा के, वइसे तोर मोर जोड़ी गोबर झउहा के। मन के आईना म रखेंव तोला सजा के, दिल के खरही म गांजेंव छेना बना के। भइसा पोगराय अउ तोला हे बुलाय अउ गुल्लर के होगे सुधबुध नास। तोरे नाम तो बता दे गोबरहिन झकास। गुस्सा रिसाई करे करेजा क्रॉस, अब नाम तो बता दे गोबरहिन झकास। आगी दूनों कोती बरोबर लगे हे मोर बुलबुल, जस तोर हाल तस मोर हाल। बस एक चुम्मा के अगोरा में तोर बइहा पगला दीवाना। ए, जा ना रे, एक चुम्मा दे दे, गोबरहिन झक्कास। तू चुप कर, इसको तो मैं मजा चखाती हूँ। ए, ए, you nonsense गवैया, तेरी हिम्मत कैसे है मुझे ये लव लेटर लिखने की? और तूने मुझे गोबरहिन टूरी कहा? हाँ, कैसे और ब्यूटीफुल अंग्रेज की औलाद, तोर कैसे हिम्मत होइस मोला लव लेटर लिखे के? वो लव लेटर मैंने तुझे नहीं लिखा था, इस टुनटुन ने लिखा था उस टनटन के लिए। इसको उड़ाना नहीं आता था, इसलिए मैंने इसे उड़ा कर फेंका था। त मैं हा तोला कोन से लव लेटर लिखे रहे हंव? वो तो ठन-ठन हा लव लेटर लिखे रहिस हे टुनटुन ला। अउ उहू किहिस मोला कि मोला उड़ाए बर नइ आय, तेखर सेतिर मैं ओखर सेतिर उड़ा देंव। कइसे रे ठन-ठन? हाँ, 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 हाँ। ए, ओवर स्मार्ट। ए, ओवर गोबरहिन। ए! ए! रहीमन धागा प्रेम का मत तोड़ो चटकाए, टूटे फिर ना जुड़े, जुड़े तो गठ पड़ जाए। बैठ जाओ प्रेमियों, बैठ जाओ। कवि कहते हैं कि दो प्रेमियों के बीच टेंशन का कोई काम नहीं है, क्योंकि अगर खींचतान हुआ तो प्रेम का धागा टूट जाएगा, और जब प्रेम का धागा टूट जाएगा तब क्या होगा? प्रेम के धागे में गांठ पड़ जाएगा सर। हाँ, और प्रेम के धागे में गांठ नहीं पड़ना चाहिए सर। जो घट प्रीति न प्रेम रस, पुनि रसना नहीं नाम। ते नर पशु संसार में उपजि मरे बेकाम। इसीलिए कहता हूँ, लड़ो मत, लड़ो मत प्रेमी, प्रेम करो, प्रेम। इस प्रेम में इतनी शक्ति है कि वह वृद्ध को भी युवा बना देता है। सर, घंटी बज गे, बाकी के प्रेम ला कल कर लेबो सर, आपके पीरियड खतम हो गे। इस घंटी को भी अभी बजना था। कितना अच्छा सब्जेक्ट था, प्रेम। सर, मैडम वेट कर रही है आपका प्रेम करने के लिए। सॉरी सर, क्लास लेने के लिए। कहाँ है मैडम?